पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घुपतन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना करम डंडी तेंगोन एरा। करम डंडी जे रई इदिन सीजीएल गही सिलेबस नू सज्जका रई, संगे संगे इदिन और भी कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू हूँ सजना मनी, हाँ। संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड गही जोक्खा नू हूँ इदिन सज्जका रई, हाँ। तो एरा एन ई डंडिन गही रागे तेंगोन, अदी ख़ोख़ा ई डंडी गही मनी हूँ तेंगोन, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। कारिंदा लेल सेर पेसेर कारिंदा ले जोरी आयो कारिंदा ले जोर। कारिंदा लेल सेर पेसेर कारिंदा ले जोरी आयो कारिंदा ले जोर। सागरिंदा लोल सेर पेसेर बरीरिंदा लो जोरी आयो बरीरिंदा लो जोर। सागरिंदा लोल सेर पेसेर बरीरिंदा लो जोरी आयो बरीरिंदा लो जोर। कारिंदा लेल सेर पेसेर कारिंदा ले जोरी आयो कारिंदा ले जोर। सागरिंदा लोल सेर पेसेर बरीरिंदा लो जोरी आयो बरीरिंदा लो जोर। सागरिंदा लोल सेर पेसेर बरीरिंदा लो जोरी आयो बरीरिंदा लो जोर। तो एन घुकदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन। एरा ई डंडी जे रई इदिन पहटा गुने जुदा जुदा रागे, रागे गा मला मुदा बेड़ा, जुदा जुदा बेड़ा नू पाड़नर। एरा ई डंडी जे रई इदिन बेड़ो पहटा तरता आलर करम चड़ओ बारी पाड़नर दरा बेचनर। मुदा नन्ना नन्ना पहटा तरा ई डंडिन जितिया जतरा नू हूँ पाड़नर। एन्ने लेखा एन मेंजकर अदन, हाँ। तो एन घुकदन का नीम अक्कर हन का ई डंडिन एका एका बारी नू पहटा गुने जुदा जुदा पाड़नर, हाँ। अदी ख़ोख़ा नाम अक्कुन ई डंडी गही अर्थन अख़ोत एरा। नाम अख़दत का करम परब जे मनी, आद भैया बहिन और जोंख़र पेल्लर गही अकय कोहा परब तिहार तली, हाँ। परब गा होरमर गही दिम मनी, मुदा जोंख़र पेल्लर गही परबन अगर करम परबन एरोत होले तंगआ तंगआ जिया नू घोखा ख़ने लग्गी का मानिम ईद जोंख़र पेल्लर गही दिम परब रई। जोंख़र पेल्लर इन्दा रिझरंग नन्नर करम परब नू आ कत्थन इसन तिंकरी, हाँ। तो कुकोय जे रई आद करम चड़आ काना ती मुन्ध या चड़का ख़ोख़ा शायद एड़पा पल्ली नू कत्था गुट्ठी मनी हन। तो कुकोय जे रई आद अयंगन भैर उल्ला भैर माख़ा पाड़ी बीची और एड़पा केरका ख़ोख़ा आद अयंगन मिनी का कारिंदा ले लेसेर पेसेर आयो कारिंदा ले झोर हो। यानी कि बिटी जे रई आद अयंगन बई का आयो नीन एन्देर अमख़िन इर्तकी लेसेर पेसेर और एन्देरा इर्तकी जे झोर रई एन्ने लेखा, हाँ। तो अयंग जे रई आद तंगदन इन्दा दौ, यानी भैर उल्ला बीचकी पाड़की तो एंग्है गने, एंगन निंगने रूसी रागे रई, चाहे मल्ला अन्ने कत्था मल्ला, इसन आद इन्दा दौ ले लोला चोन्हा गने बई का बिटी नीन भैर उल्ला बीचकी पाड़की और एड़पा बरचकी तो एन अड़खा जे रई अदिन इर्तकी रएन, आद जे रई लेसेर पेसेर रई और बरी अमख़ी जे इर्तकी रएन, छिड्डा अमख़ी जे एन इर्तकी रएन, आद एन्देर आद झोर रई एन्ने लेखा अयंग जे रई बिटिन जवाब चिई यानी उत्तर चिई, हाँ। तो एन घोखदन का इन्दा बग्गे कत्थन नीम दौ लेकन बुझुरकर का ई डंडी नू एड़ गोटंग अयंग अरा बिटी गही मझी नू कत्था मना लगी का परब तिहार नू बिटी भैर उल्ला पाड़िया बीचिया और अयंग गने मेना लगी अयंग नीन एन्देर अमख़िन इर्तकी। तो अयंग जे रई अदिन दौ ती अदी गही मेन्ता गही उतारा चिआ लगी। ई कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। तो एन घोखदन का नीम इन्दा बग्गे डंडिन दौ लेकन बुझुरकर। निमा गे डंडी दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदत तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे। और एन अंत नू बआ बेद्दोन का निमन एन्देर डंडिन और अख़ना रई, का एका कत्थडंडिन निमन अख़ना रई, अदिन हूँ निंगन कमेंट ननके, ताकि एन निमन निम्है चाड़ लेखा जे चीज रई, अदिन एन पूरा नना ओंगोन। तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।